जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ प्लस 21 मा। मैं हूं आप मन के संगवारी अविनाश चंद्रवंशी। तो चलो शुरू करथन हमर छत्तीसगढ़ी भाखा मा बिहनिया के खबर ला। खबर के शुरुआत जम्मू कश्मीर ले, जिहां सुरक्षा बल मन ह लश्कर के तीन आतंकी ला मार गिराइस। सुरक्षा बल मन ला जानकारी मिले रहिस कि शोपियां जिला म आतंकी मन छिपे हे, जेखर बाद उखर ठिकाना म सेना के जवान मन ह धावा बोलिस अउ मुठभेड़ जेन हे अभी भी जारी हे। हरियाणा के गृह मंत्री ह छत्तीसगढ़ के मुखिया भूपेश बघेल ला कहिस राक्षस। भगवा रंग ला लेके प्रदेश म सियासत गरमाए हे, जेखर बाद बयानबाजी अभी भी चलत हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल के बजरंग दल वाले बयान ले बवाल मच गे हे। प्रदेश के किसान मन अब तक 58 लाख मीट्रिक टन धान बेच डरे हे, त ओही राज्य सरकार ह ए साल 110 लाख मीट्रिक टन धान खरीदी के लक्ष्य रखे हे। अभी तक लक्ष्य के आधा यानी 50% धान खरीदी प्रदेश म हो चुके हे। एही बीच हरियाणा ले बड़े खबर, जहां हरियाणा के दू झन मंत्री मन दुर्घटना के शिकार हो गे। जानकारी मिले कि गृह मंत्री अनिल विज के गाड़ी के साकर टूटिस, जेखर ले गाड़ी जेन हे ओकर दुर्घटनाग्रस्त हो गे। वहीं ओला मंत्री ला कोनो भी तरह के चोट नहीं पहुंचे। हरियाणा के ही डिप्टी सीएम दुष्यंत चौटाला ह घलो दुर्घटना के शिकार हो गे। ओकर काफिला जेन हे शिकार हो गे, जेन मा एक गाड़ी जेन हे पायलट गाड़ी हे, वो पूरा तरीका से क्षतिग्रस्त हो गे हे। छत्तीसगढ़ के अंबिकापुर म उपचुनाव के तैयारी होइस शुरू। अंबिकापुर म 27 पद उपचुनाव होने वाला हे। नामांकन दाखिल करे के आखिरी तिथि 23 दिसंबर रखे हे। अंबिकापुर म 21 पंच, चार सरपंच अउ एक जनपद सदस्य बर होही चुनाव। राजस्थान म रसोई गैस के कीमत 1 अप्रैल से कम हो जही। बताया जाथे कि 500 रुपए तक के सिलेंडर के जेन दाम हे, वो ह कम होही। वहीं वहां के जनता मन ला बड़े राहत मिलही। इसलिए अभी मौके पे मैं एक ही बात कहना चाहूंगा, बाकी मैं और घोषणाएं करूंगा बजट में। पर जो ये नाटक किया गया उज्ज्वला योजना के नाम से, प्रधानमंत्री मोदी जी ने गरीबों को एलपीजी कनेक्शन दे रहे हैं, चूल्हा दे रहे हैं, और वो टंकी खाली पड़ी रहती है, कोई ले ही नहीं रहा है, क्योंकि 400 रुपये से 1040 रुपये तक हो गई रेट गैस सिलेंडर की। मैं इस मौके पर घोषणा करूंगा, ऐसे लोग जो बीपीएल के हैं, गरीब हैं, उज्ज्वला योजना जुड़े हुए हैं, एक कैटेगरी की स्टडी करवाएंगे। उसके बाद में 1 अप्रैल के बाद में साल में 12 सिलेंडर, 1400 वाला, 1040 वाला है, वो 500 रुपये में हम देंगे सबको। ये मैं आपसे वादा करना चाहता हूं, 500 रुपये मिलेंगे आपको। इस महंगाई के जमाने के अंदर जो कुछ हम कर सकते हैं, राहुल गांधी की यात्रा की यादगार कायम करने के लिए, मुझे खुशी है कि मैं आज से महाकाल के मंदिर म फोन ले जाए बर प्रतिबंध लगा दे गे हे। बताए जात हे कि तीन जगह पर 10,000 से ज्यादा लॉकर बनाए गे हे। अउ एखर पहली भी तमिलनाडु म भी एक बड़े फैसला होइस कि मंदिर के अंदर मोबाइल ले जाना मना हे, उहां प्रतिबंध हे कैमरा के उपयोग के सेती। त महाकाल म भी अब नया नियम आ गे हे अउ वहां मोबाइल रखे बर 10,000 लॉकर जेन हे तीन अलग-अलग जगह बनाए गे हे। छत्तीसगढ़ के जंगल म घलो बाघ के दहाड़ अब सुनाई देही, काबर कि अचानकमार टाइगर रिजर्व म मध्य प्रदेश ले बाघ लाए जाही। 2.5 महीना के बच्चा संग विधानसभा पहुंचिस विधायक सरोज, कहिस कि वो मतदाता मन बर जवाब दे बर लाए हंव। विधायक सरोज आहिरे के कहना हे कि एक भी सत्र ओहा छोड़ना नहीं चाहे, जेकर सेती अपन लइका ला रख के ओहा विधानसभा सत्र म पहुंचे हे। चीन म कोरोना के हाहाकार, मरघट म लगे हे लाइन, 60% ले अधिक ज्यादा झन हो सकत हे संक्रमित। और इसने तमाम बड़े जानकारी बर हमर चैनल लाइक और सब्सक्राइब करे बर झन भुलाओ और नोटिफिकेशन बर बेल आइकन ला जरूर दबाओ। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।